जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला हमन रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक अउ प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो। तो संगवारी हो, आजो आप मन बर हमन एक ठो अद्भुत जानकारी लेके आए हन, जो कि हे हमर छत्तीसगढ़ म उल्टा पानी। हाँ संगवारी हो, एक ऐसे जगह हे जहाँ हमर छत्तीसगढ़ म पानी ह अपन स्वभाव के विपरीत काम करथे। वहाँ विज्ञान, गुरुत्वाकर्षण सब फेल हो जाथे संगवारी हो। वो जगह हे अंबिकापुर मैनपाट, जेला संगवारी हो हमर छत्तीसगढ़ म शिमला भी कहे जाथे। संगवारी हो, वहाँ एक ऐसे जगह हे जहाँ पे ऊपर से पानी नीचे नहीं आए, नीचे से पानी ऊपर जाथे। त संगवारी हो, आप मन ला ऐसे जगह सिर्फ हमर छत्तीसगढ़ म मिल सकथे, तभे तो हमर छत्तीसगढ़ ला अद्भुत प्रदेश कहिथे। त संगवारी हो, आप मन ला ये जानकारी कैसे लगिस, हमन ला कमेंट बॉक्स में बताओ। अगर आप मन हमर चैनल म नवा हो त हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो, और अगर आप मन हमर इंस्टाग्राम में देखत हो त फॉलो करे बर झन भुलाहू। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।